वेलकम बैक। ख़बरुनि जी शुरुआत में अवां खे ॿुधाईंदा हलूं। सऊदी अरब जे सीड़पकारनि जो वफ़द सीड़पकारी जे नायब वज़ीर जी अॻुवाणी में पाकिस्तान पहुची वियो आहे। सऊदी अरब जे आला सतही वफ़द जो वफ़ाक़ी वज़ीरनि मुसद्दिक़ मलिक ऐं ॼाम कमाल शानदार आदर भाव कयो। सऊदी वफ़द में 3 कंपनियुनि जा CEOs भी शामिल आहिनि। तफ़सील हिन रिपोर्ट में। पाकिस्तान में सरमायाकारी के हवाले से ॻाल्हियूं करण लाइ सऊदी अरब के सीड़पकारनि जो आला सतही वफ़द पाकिस्तान पहुची वियो। सऊदी अरब के सीड़पकारी वारे नायब वज़ीर की अॻुवाणीअ में सीड़पकारनि जो वफ़द पाकिस्तान पहुतो तो वफ़ाक़ी वज़ीरनि मुसद्दिक़ मलिक ऐं ॼाम कमाल इस्लामाबाद के हवाई अड्डे ते संदन शानदार आदर भाव कयो। वली अहद मोहम्मद बिन सलमान की हिदायत ते पाकिस्तान पहुतल सऊदी अरब के वफ़द में 30 खां वधीक कंपनियुनि जा सीड़पकार शामिल आहिनि। वाज़ेह रहे त गुज़िरियल ॾींहुं वफ़ाक़ी वज़ीर तवानाई मुसद्दिक़ मलिक प्रेस कॉन्फ्रेंस कंदे ॿुधायो हो त सऊदी वफ़द में सऊदिया IT, मेरीन, माइनिंग, तेल ऐं गैस की तलाश, दवासाज़ी ऐं एविएशन जे वॾियुनि कंपनियुनि जा 30 खां वधीक चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर्स शामिल हूंदा ऐं संदन पाकिस्तान में मौजूदगी दौरान $10 अरब की सरमायाकारी के मुआहिदनि ऐं मुफ़ाहमत के यादाश्तनामनि ते सयूं थियण जो इम्कान आहे। वाज़ेह रहे त ॿिन्ही मुल्कनि जी आला क़यादत हिक ॿिए जे मुल्कनि जा केतिरा ई दौरा कया आहिनि जंहिंमें वापार ऐं सीड़पकारी ते ॻाल्हियूं कयूं वयूं। इक़्तिदार में अचण बाद में शहबाज शरीफ 2 भेरा सऊदी अरब जो दौरो करे चुको आहे, जॾहिं त गुज़िरियल अप्रैल में सऊदी अरब जो परॾेही वज़ीर शहज़ादो फैसल बिन फरहान भी पाकिस्तान जो दौरो करे चुको आहे। गुज़िरियल ॾींहुं नायब वज़ीर आज़म ऐं परॾेही वज़ीर इसाक डार भी सऊदी परॾेही वज़ीर शहज़ादे फैसल बिन फरहान सां गैम्बिया जे शहर बिनजोल में इस्लामी सरबराह कॉन्फ्रेंस के मौके ते मुलाक़ात कई हुई। ॿिए पासे अवां खे ॿुधाईंदा हलूं। पाकिस्तान ऐं चीन पारां CPEC मंसूबनि ते सहकार वधाइण जे अज़म जो विर्जाउ कयो वियो आहे। पाकिस्तान जे परॾेही वज़ीर इसाक डार ऐं ज़ेंग जियान बेंग विच में गैम्बिया में मुलाक़ात थी। ॿिन्ही अॻुवाणनि गॾियल फ़ाइदे लाइ लाॻापनि खे मज़बूत बणाइण जी अहमियत ते ज़ोर ॾिनो। पाकिस्तान जे परॾेही वज़ीर इसाक डार तुर्की ऐं आज़रबाईजान परॾेही वज़ीरनि सां बि मुलाक़ातूं कयूं। वधीक तफ़सील हिन रिपोर्ट में। पाकिस्तान ऐं चीन इक़्तिसादी राहदारी मंसूबनि ते ताउन खे वधीक वधाइण ऐं अपग्रेड करण जे अज़म जो इज़हार कयो आहे। परॾेही खाते जी ऑफिस पारां जारी कयल बयान मूजिब परॾेही वज़ीर इसाक डार ऐं चीन जे नेशनल पीपुल्स कांग्रेस जे स्टीयरिंग कमेटी जे वाइस चेयरमैन ज़ेंग जियान बेंग सां गैम्बिया में इस्लामी सरबराह कॉन्फ्रेंस के मौके ते मुलाक़ात कई। परॾेही खाते जो चवणु आहे त ॿिन्ही धुरियुनि गॾियल फ़ाइदे लाइ वेझे इक़्तिसादी ताउन वसीले पंहिंजे लाॻापनि खे मज़बूत बढ़ाइण की अहमियत ते ज़ोर ॾिनो। ॿिन्ही धुरियुनि पाकिस्तान ऐं चीन विच में पायदार ताउन ते ॿधल शराकतदारीअ जी भी तौसीक़ कई ऐं पाकिस्तान जे पार्लियामेंट ऐं चीन जी नेशनल पीपुल्स कांग्रेस विच में वधंदड़ लाॻापनि ते भी ख़्यालनि जी ॾे वठि कई। बयान में ॿुधायो वियो त मुलाक़ात दौरान ॿिन्ही मुल्कनि CPEC मंसूबनि ते लाॻापनि खे वधीक मज़बूत बढ़ाइण जे अज़म जो इज़हार कयो। अॻुवाणनि OIC सां चीन जे वधंदड़ लाॻापनि बाबति ॻाल्हियूं कयूं ऐं गॾियल अमुन ऐं ख़ुशहालीअ लाइ गौर वीचार ते ज़ोर ॾिनो। परॾेही वज़ीर इसाक डार चीन जे बुनियादी मसइलनि में पाकिस्तान जे मज़बूत हिमायत जो अज़म वधायो ऐं गॾियल इक़्तिसादी सहकार जे ज़रिए गॾियल पैदावारी तालुकात खे वधाइण जी अहमियत ते ज़ोर ॾिनो। जॾहिं त जियान बेंग पाकिस्तान जी ख़ुदमुख्तियारी ऐं इलाइक़ाई समालियत ऐं तरक़ी जे लाइ चीन जे हिमायत जे पुख़्ते अज़म जो इज़हार कयो। 15वीं इस्लामी सरबराह कॉन्फ्रेंस दौरान परॾेही वज़ीर इसाक डार तुर्कीअ जे परॾेही वज़ीर हाकान फीदान सां भी गॾिजाणी कई। ॿिन्ही अॻुवाणनि वापार दिफ़ाई शोबनि में सहकार वधाइण ते ॻाल्हियूं कयूं। परॾेही वज़ीर इसाक डार आज़रबाईजान जे परॾेही वज़ीर जेहून बेरामोव सां भी मुलाक़ात कई। ॿिन्ही अॻुवाणनि वापार तवानाई ऐं अवामी राब्तनि खे वधाइण ते ॻाल्हियूं कयूं। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो आहे त कराची में अमनो अमाज़ी सूरत हाल बहितर थी आहे। स्ट्रीट क्राइम जे वाक़िअनि ते बि ज़ाब्तो आयो आहे। पीपल्स पार्टी पंहिंजे शहीदनि खे कॾहिं बि नाहे विसारींदी। PP अॻुवाण जावेद नागौरी जे भाउ जी वरसी तक़रीब लियारी में थी, जंहिंमें वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह शिरकत कई। सूबाई वज़ीर सईद गनी, नबील गबोल, कादर पटेल, मसरूर अहसन, आसिफ खान ऐं ॿिया बि शरीक थिया। तक़रीब खे ख़िताब कंदे वॾे वज़ीर चयो त पीपल्स पार्टी पंहिंजे शहीदनि खे कॾहिं बि नाहे विसारींदी। पीपल्स पार्टी जा कारकुन शहीदनि जा वारिस आहिनि। हुन चयो त कंहिं ज़माने में रुगो धमाकनि जूं ख़बरूं ईंदियूं हुयूं। शहर जे अमुन में पार्टी कारकुननि, शहरियुनि, पुलिस, रेंजर्स ऐं फ़ौजी जवाननि जो रत शामिल आहे। संदसि चवणु हो त PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं सदर आसिफ अली ज़रदारी जी हिदायतुनि ते लियारी जे अवाम खे रोज़गार, सिहत ऐं तालीम जूं बहितर सहूलतूं ॾियण लाइ सिंध हुकूमत क़दम खणी रही आहे। वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह चयो त अकबर नागौरी दहशतगर्दनि हथां शहीद थियो। संदसि क़ुर्बानी सदाईं यादि रहंदी।
वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह वधीक चयो त लियारी जी अवाम खे रोज़गार सुठी सिहत ऐं तालीम लाइ क़दम खणी रहिया आहियूं। बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं आसिफ अली ज़रदारी जी बि हिदायत आहे त लियारी जे नौजवाननि खे रोज़गार ॾिनो वञे। ॿिए पासे अवां खे ॿुधाईंदा हलूं, सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो आहे त रेड लाइन BRT पाकिस्तान जी पहिरीं बस सर्विस हूंदी जेका बायोगैस ते हलंदी। निगरान हुकूमत प्रोजेक्ट जे सिलसिले में अखियूं बंदि करे छॾियो हुयो। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण मलीर कैंट वेझो रेड लाइन BRT मनसूबे जे कम जो मुआइनो कयो। प्रोजेक्ट जो मुआइनो करण बाद मीडिया सां ॻाल्हाईंदे सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो त रेड लाइन BRT पाकिस्तान जी पहिरीं बस सर्विस हूंदी जेका बायोगैस ते हलंदी। रेड लाइन BRT जूं 250 बसूं बायोगैस ते हलंदियूं। रेड लाइन BRT मनसूबे के हर सूरत में मुकम्मल किया वेंदो। 5-6 दिन पहले से हमने काम शुरू करवा दिया था। इनको जो गवर्नमेंट का काम है कि गवर्नमेंट अपनी रेट को कायम करे। ये नहीं कि अगर किसी कॉन्ट्रैक्टर ने कह दिया कि जी, या उनके वाकई जेन्युइन इश्यूज़ भी हैं कॉन्ट्रैक्टर्स के, मैं ये बात नहीं कर रहा कि वो सारे गलत उनकी चीज़ होती हैं, जेन्युइन इश्यूज़ भी होते हैं। अगर कॉन्ट्रैक्टर ने कह दिया कि जी पहले पैसे मतलब नहीं मिलेंगे, काम नहीं शुरू करेंगे, तो ये हमने नहीं करने दिया। हम वी आर द गवर्नमेंट, हमारा काम है, आपने काम शुरू करना है, हर सूरत में काम शुरू करना है। और वो काम हमने आज 5वां-6वां दिन है, काम शुरू हो गया है। ये हम जिना एवेन्यू पे खड़े हैं। मैंने उनको कहा कि जिना एवेन्यू जो है ये 3 माह के अंदर मुझे कंप्लीट करके दें, आज की तारीख के अंदर, ताकि ये आपके पूरे जो नेशनल हाईवे से सुपर हाईवे से जो आपकी ट्रैफिक आती है M9 से, वो यहीं से कराची में उसको एंट्री मिलती है। तो ये सारा एरिया जो है 3 माह के अंदर बिल्कुल तैयार कर दिया जाए ताकि यहाँ ट्रैफिक की कंजेशन ख़त्म हो और इसको हम शुरुआत कर सकें। वर्ल्ड बैंक के साथ बहुत सारे प्रोजेक्ट्स पे चीफ मिनिस्टर साहब की मेहनत की वजह से वहाँ पे काम चल रहा है और बहुत बड़े सेक्टर्स में जो है, सबसे बड़ा हाउसिंग सेक्टर में वर्ल्ड बैंक काम कर रही है, पैसे डाल रही है। एजुकेशन सेक्टर में, हेल्थ सेक्टर में वर्ल्ड बैंक जो है उसके साथ काम कर रहे हैं हम लोग। सिंध जे इतलात वारे वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो त सिंध हुकूमत रोकियल मनसूबनि लाइ फंड्स जारी करे रही आहे। सिंध जे ट्रांसपोर्ट वारे वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो त जिन्नाह एवेन्यू ते रेड लाइन BRT जो कम 3 महीननि अंदर मुकम्मल करण जी हिदायत कई आहे। येलो लाइन BRT ते बि कम शुरू थी चुको आहे। सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण जो चवणु हो त असांजी तरजीह ट्रांसपोर्ट खे बहितर करणो आहे। मनसूबनि में देरि थियण न ॾींदासीं। बसुनि जी लागत घटि पर इंफ्रास्ट्रक्चर ते वधीक लागत ईंदी आहे। शर्जील इनाम मेमण चयो त आलमी बैंक जे सहकार सां खोड़ सारा मनसूबा शहर में हली रहिया आहिनि। शर्जील इनाम मेमण चयो त जेको हशर 9 मई साने में मुलवस जवाबदारनि जो थियो, उहो ई हशर इस्लामाबाद ते चढ़ाई जूं धमकियूं ॾींदड़नि जो बि थींदो। जंहिं वॾे वज़ीर खे इस्लामाबाद ते चढ़ाई जो शौक़ु आहे, पंहिंजे लीडर जो हशर ॾिसे। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो त 9 मई वारो वाक़ियो दहशतगर्दी हुई। मासूम माण्हुनि खे ॾफे ऐं नफ़रत लाइ इस्तेमालु कयो वियो। जंहिं अवाम खे 9 मई ते PTI बानी इस्तेमालु कयो हो, उहे सभु जेलनि में आहिनि ऐं PTI बानीअ जा पंहिंजा ॿार लंडन में वेठा आहिनि ऐं भेण लाहौर में आहे। शर्जील इनाम मेमण चयो त पंहिंजे इक़्तिदार लाइ को अॻवान अवाम खे बेवकूफ़ बणाए त उनजी ॻाल्हि न ॿुधणु घुरिजे। अगर कोई भी लीडर आपको वायलेंस की तरजीह देता है तो ऐसे लीडर की बात नहीं सुननी चाहिए। कोई भी पॉलिटिकल पार्टी अगर आपको अपने इक़्तिदार की हवस के लिए, इक़्तिदार की लालच के लिए अगर कौम के नौजवानों को बेवकूफ़ बनाती है तो ऐसे लीडर की बातें नहीं सुनना चाहिए। 9 मई पाकिस्तान जे तारीख़ जो कारो ॾींहुं आहे। कराची में बसनि ऐं एम्बुलेंसिस खे बाहि ॾिनी वई। जिन्ना हाउस खे नुक़सानु पहुचायो वियो। 9 में मैं समझता हूँ कि पाकिस्तान की तारीख़ का स्याह तरीन दिन है, पाकिस्तान की तारीख़ का बदतरीन दिन है। उस दिन जो है इंतशार फैलाया गया। 9 मई को लोगों को वायलेंस करने के लिए आपने तरगीब दी। PTI के लीडर ने 9 मई को आवाम को बरगलाया कि जी आप रोडों पे आएँ और जितने भी अमलाक हैं उनको नुकसान पहुँचाएँ। हम कराची में मौजूद हैं। कराची में ही हमारी बसों को आग लगाई गई, नजर आतिश किया गया, एम्बुलेंसें जलाई गई, जिना हाउस जैसे जगह को भी नहीं बख्शा गया। तो मैं समझता हूँ कि एक दहशतगर्दाना कार्रवाइयाँ थी 9 मई को। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो त जेतोणीकि अॼु पीपल्स पार्टी वफ़ाक़ी वज़ारतुनि में न आहे, पर उनजो मतिलबु इहो न आहे त असां रंडकूं विझी रहिया आहियूं। मुल्क जे तरक़ीअ जे हर फ़ैसिले में असां वफ़ाक़ सां गॾु बीठल आहियूं। अगर पीपल्स पार्टी आज वफ़ाक़ी वज़ारतों में नहीं है तो मकसद ये नहीं कि हुकूमत को हम हुकूमत करने नहीं दे रहे हैं या खुदा न खास्ता हुकूमत के काम में कोई हम वो दे रहे हैं, रुकावट पैदा कर रहे हैं। नहीं, पीपल्स पार्टी एक ज़िम्मेदार पार्टी की हैसियत से
इस मुल्क की तरक्की के लिए हर उस फैसले में हुकूमत हो तो हुकूमत के साथ खड़ी होगी, ऑपोजिशन हो तो ऑपोजिशन के साथ खड़ी होगी। जो भी ऐसा काम जो मुल्क के फ़ायदे में हो, आवाम के फ़ायदे में हो, मुल्क की तरक्की के लिए हो, पीपल्स पार्टी सबसे पहले आपको नजर आएगी। कुछ लोग मायूसी की बातें करते हैं, कुछ लोग मायूसी की फिजा कोशिश करते हैं कि हो लोग मायूस हों, लोगों को नेगेटिविटी प्रमोट करते हैं, सिर्फ मनफी खबरें देते हैं, सोशल मीडिया पे मनफी खबरें देंगे, झूठी खबरें देंगे, बाकी जगहों पर मनफी खबरें होंगी। पाकिस्तान अभी मजीद मुतहम्मिल नहीं हो सकता किसी भी किस्म के एडवेंचर के। सीनियर वज़ीर शर्जील इनाम अहमद जो चवणु हो त मायूसीअ जूं ॻाल्हियूं कंदड़ नाकाम थींदा। पीपल्स पार्टी वफ़ाक़ी काबीना में नाहे पर अवाम जे तरक़ीअ लाइ कमु करे रही आहे। पाकिस्तान हाणे सही रस्ते ते आहे ऐं मुल्क तरक़ी करे रहियो आहे। असां सभिनी खे मुल्क जे तरक़ीअ में किरदारु अदा करणो पवंदो। बेवासी अवा खे ॿुधाईंदा हलूं। नायब वज़ीर आज़म ऐं परॾेही वज़ीर इसहाक़ डार चयो आहे त OIC जा मेंबर मुल्क फौरी तौर ते ग़ज़ा में गैर मशरूत जंगबंदी ऐं बिना रंडक इंसानी इमदाद जी फराहमी खे यकीनी बणाइनि। गैम्बिया में OIC सरबराही इजलास खे ख़िताब कंदे परॾेही वज़ीर ग़ज़ा में जारी इसराइली हमलनि ते ॻणती जो इज़हार कयो। परॾेही वज़ीर ख़ुद मुख़्तियार फ़लस्तीनी रियासत ऐं गॾियल क़ौमुनि में उन जे मुकमल रुकनीत लाइ हिमायत जो इज़हार कंदे चयो त OIC मुल्क ग़ज़ा में जंगबंदी ऐं बिना रंडक जे इंसानी इमदाद लाइ गॾिजी कमु कनि। परॾेही वज़ीर चयो त वालारल जम्मू ऐं कश्मीर में भारत मासूम कश्मीरियुनि ते ज़ुल्म करे रहियो आहे। OIC जम्मू ऐं कश्मीर बाबति एक्शन प्लान ते अमल दरामद करे इस्लामोफोबिया ऐं मुसलमाननि ख़िलाफ़ ख़राब बर्ताव जी मज़म्मत करियूं था। इसहाक़ डार चयो त OIC तरफ़ां इस्लामोफोबिया ते ख़ासि LC जी मुक़ररी वाखाण चोगी आहे। भारतीय अॻुवाणनि जी पाकिस्तान मुख़ालिफ़ बयाननि सां इलाक़ाई इस्तेहकाम खे ख़तरो आहे। पाकिस्तान परॾेही स्पॉन्सर्ड दहशतगर्दी खे मुंहुं ॾेई रहियो आहे। संदसि वधीक चवणु हो त OIC आलमी इक़्तिसादी तरक़ी में अहम किरदारु अदा करे सघे थी। OIC मुल्क मौसमियाती तब्दीली जहिड़नि चैलेंजिस खे मुंहुं ॾियण लाइ गॾिजी कमु कनि। सदर आसिफ अली ज़रदारी सुभाणे 3 ॾींहं जे दौरे ते कोयटा रवानो थींदो। ज़रियनि मूजिबि आसिफ अली ज़रदारी जो बलोचिस्तान जो ही पहिरियों दौरो हूंदो। सदर आला सतही इजलास जी सदारत कंदो। सुभाणे वॾो वज़ीर तरफ़ां सदर जे मान में आजियाणो ॾिनो वेंदो। सदर आसिफ अली ज़रदारी सूबाई काबीना खां सवाइ पार्लियामेंट मेंबरनि सां मुलाक़ातूं कंदो। सदर आसिफ अली ज़रदारी पंहिंजे दौरे दौरान सियासी ऐं क़बाइली अॻुवाणनि सां बि मुलाक़ातूं कंदो। ॿिए पासे पाकिस्तान जे जबल चाढ़ू औरत नाइला क़यानी दुनिया जी 5 रिघे चाढ़ी मुकालो सर करे हिकु ॿियो एज़ाज़ पंहिंजे नाले करे वरितो। नाइला क़यानी नेपाल में वाक़िअ दुनिया जी 5 वॾी चाढ़ी मुकालो सर करे अहिड़ो एज़ाज़ हासिल कयो आहे। नाइला क़यानी मक़ामी वक़्त मुताबिक़ सुबुह 9:35 बुलंद तरी जबल जी चोटी सर कई आहे। नाइला क़यानी पाकिस्तान जी तारीख़ में 8000 मीटर जूं 11 चाढ़ियूं सर करण वारी पहिरीं औरत बणिजी वई। होरा PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी नाइला क़यानी जी कामयाबी ते ख़ुशी जो इज़हार कंदे खेसि वाधायूं ॾिनियूं। ॿिए पासे PP MNA शाज़िया तामरी जो चवणु आहे त पीपल्स पार्टी खे चूंडुनि में अवाम भरपूर मोट ॾिनी। कुझु माण्हुनि माहौल ख़राब करणु पिए चाहियो पर हुननि जूं कोशिशूं नाकाम थी वियूं। अवाम तीर खे कामयाब कयो। सांघड़ वेझो ॻोठ हाजीद्दीन मोहम्मद सिंगरासी में मीडिया सां ॻाल्हाईंदे अॻूणी वफ़ाक़ी वज़ीर शाज़िया तामरी चयो त पीपल्स पार्टी जे दौर में हुननि अॻु बि तक में तरक़ियाती कम कराया हुआ। हाणे अञा वधीक ज़रूरत आहे तरक़ियाती कमनि जी। हुन चयो त तक में रोड बिजली ऐं पाणी समेत अवाम खे बुनियादी सहूलियतूं फ़राहम कयूं वेंदियूं। PP MNA शाज़िया तामरी जो चवणु हो त सांघड़ में जल्द NICVD अस्पताल ठाही वेंदी। ॿिए पासे कराची में 2 ॾींहं वारी सिंधी ॿोली आलमी कॉन्फ्रेंस अॼु पुॼाणी ते पहुची रही आहे। सिंधी ॿोली आलमी कॉन्फ्रेंस जे ॿिए ॾींहं ते पाकिस्तान में उसूल की ॿोलियूं तालीम ऐं सक़ाफ़ती राब्तनि जे मौज़ूअनि ते विहक थी, जॾहिं त सिंधू लिखत तहक़ीक़ ॼाण ऐं रसूख़ बाबति बि सेशन थिया। कॉन्फ्रेंस में सिंधी ॿोली जे बाइख़्तियार इदारे पारां ॿोली खे आलमी दर्जो ॾियारण ऐं जोड़जक ते ठहिराउ पेश कयो वियो। कॉन्फ्रेंस दौरान ख़िताब कंदे प्रोफेसर इद्रीस चतोई चयो त मादरी ॿोलियूं कॾहिं बि हुकूमतुनि जी तरजीह नाहिनि रहियूं। स्कॉलर आमिर अली मुगेरी जो चवणु हो त सिंधी ॿोली बाबति 4 अहम कानून साज़ियूं कयूं वयूं पर उन ते अमल दरामद जी बि ज़रूरत आहे। उन दौरान साबियान सांगी चयो त ॿोलियुनि जी तरक़ी में रियासत कारोबार ऐं तालीम जो बुनियादी किरदारु हूंदो आहे। ॿोली कॉन्फ्रेंस में राग जी महफ़िल बि थींदी। रजब फ़क़ीर, नज़ाकत फ़क़ीर ऐं ॿिया फ़नकार सुर विखेरींदा।
खानवाहड़ वेझो हथियारबंदनि जी फायरिंग में नौजवान मारिजी वियो। ॻोठ टंडोगुल शाह में जवाबदारनि गोलियूं हड़ी नौजवान नवीद अली पुट असदुल्ला सियाल खे क़तल करे फरार थी विया। इतला ते पुलिस वाक़े वारे हंधि पहुची नौजवान जो लाश खणाए अस्पताल मुंतकिल कयो, जिथां पोस्टमार्टम कराइण बाद मड़ वारसनि हवाले कयो वियो। पुलिस जो चवणु आहे त वाक़े जो कारण मालूम नाहे थी सघियो। वधीक जांच कई पई वञे। नौजवान जो मड़ घर पहुचाइण ते घर भातियुनि में कोहराम अची वियो। सिंध, पंजाब ऐं बलोचिस्तान पुलिस जी गॾियल ऑपरेशन में 2 धाड़ेल मारिजी विया, जॾहिं त 7 ॾोहारी ज़ख़्मी थी पिया। पुलिस जो चवणु आहे त कुझु जायुनि ते अञा बि मुक़ाबला जारी आहे। सिंध ऐं पंजाब जे सरहदी इलाक़नि में सिंध, बलोचिस्तान ऐं पंजाब पुलिस गॾियल कार्रवाई कई, जंहिं दौरान 2 धाड़ेल मारिजी विया ऐं 7 ॾोहारी ज़ख़्मी थी पिया। पुलिस मूजिबि कचे में धाड़ेलनि ख़िलाफ़ ऑपरेशन कयो वियो, जंहिं दौरान ॾोहारी आलमशर ऐं नज़ीर शर मारिजी विया, जॾहिं त मिठा शर समेत 7 ॾोहारी ज़ख़्मी थी पिया। पुलिस जो चवणु आहे त मुख़्तलिफ़ हंधनि ते धाड़ेलनि सां मुक़ाबिलो अञा बि जारी आहे। ऑपरेशन में माचको, भोंग, सादकाबाद ऐं कोट सब्ज़ल जी पुलिस बि हिसो वठी रही आहे। घोटकी ऐं राजनपुर पुलिस खे बि तलब कयो वियो आहे। ॿिए तरफ़ IG पंजाब ओस्मान अनवर मीडिया सां ॻाल्हि ॿोल कंदे चयो त रेंजर्स धाड़ेलनि ख़िलाफ़ ऑपरेशन में पुलिस सां सहकार करे रही आहे, जॾहिं त सिंध पुलिस भरपूर साथ निभायो आहे। IG पंजाब जो चवणो हो त ऑपरेशन में मुख़्तलिफ़ इदारनि सां कोऑर्डिनेशन आहे, जॾहिं त ऑपरेशन में रज़ाकारनि जी शमूलियत बाबति हुन चयो त ऑपरेशन में रज़ाकार शामिल न आहिनि, पर हू इंटेलिजेंस मालूमात फराहम कनि था ऐं कानून लागू कंदड़ इदारनि जी मदद वठनि था। ॿिए तरफ़ DPO रहीम यार ख़ान जो चवणु आहे त बुगटी क़बीले जा रज़ाकार बि पुलिस सां गॾु आहिनि। ॿिए पासे सखर वेझो पीउ ऐं पुटु मुबैना तौरु अगवा थी विया। कादरपुर वारे इलाइक़े मां घराम लखड़ ऐं संदसि पुटु वकास लखड़ मुबैना तौरु अगवा थी विया। वारिसनि जो चवणु हो त गुज़िरियल ॾींहुं पीउ ऐं पुटु कचे वारे इलाइक़े मां बूह वठण विया हुआ, जेके अञा ताईं वापसि घर न आहिनि आया। हुननि चयो त शक आहे त ॿिन्हिनि खे अगवा कयो वियो आहे। हथियारबंदनि जा पेरा कचे तरफ़ विया आहिनि। वारिसनि जो चवणु आहे त पीउ ऐं पुट जा फ़ोन नंबर बि बंदि आहिनि। इतला ॾियण बावजूदि पुलिस वाक़े वारे हंधि नाहे पहुती। पुलिस जो चवणु आहे त वाक़े बाबति को बि इतला नाहे मिलियो। वधीक जांच करियो पिया। रते देरे में ख़ानगी क्लिनिक में औरत फोत थी वई आहे। वारिसनि पारां डॉक्टर ते गफ़लत जो इल्ज़ाम लॻायो वियो। पुलिस डॉक्टर ऐं कंपाउंडर खे गिरफ़्तार करे वरितो। ख़ानगी क्लिनिक में औरत शमशाज़ाल रुस्तम मीराणी मुबैना ग़लति इंजेक्शन लॻण सबबि फोत थी वई आहे। इतला ते पुलिस पहुची औरत जो लाश खणाए अस्पताल मुंतकिल कयो, जिथां पोस्टमार्टम कराइण बाद मड़ वारसनि हवाले कयो वियो। वारिसनि जो चवणु हो त संदसि औरत शमशाद खे बुखार थियण सबबि इलाज लाइ डॉक्टर रमेश लाल जी क्लिनिक ते वठी आया हुआसीं। हुन चयो त क्लिनिक में इंजेक्शन लॻाइण बाद संदन नारी फोत थी वई आहे। पुलिस जो चवणु आहे त ख़बर न आहे औरत जो मौत इंजेक्शन मुदे ख़ारिज हुअण सबबि थियो या ॿियो को मसइलो आहे। डॉक्टर ऐं संदसि कंपाउंडर खे गिरफ़्तार कयो आहे। वधीक जांच करे रहिया आहियो। ॿिए पासे थर जी सूह मोर पखी राणीखेत बीमारी विघे मरण लॻा। नगर पार्कर वेझो बीमारी सबबि 500 मोर मरी विया। नगर पार्कर जे मुख़्तलिफ़ ॻोठनि मालसरियो, मीर मोहम्मद, रड़ियासर, ढाबू, भालवा, डानो, धांधल, डोंगरी समेत ॿियनि ॻोठनि में 500 खां मथे मोर राणीखेत बीमारी विघे मरी विया आहिनि, जॾहिं त केतिरा ई बीमारी में मुब्तला थी विया आहिनि। ॻोठाणनि जो चवणु आहे त राणीखेत जी बीमारी सबबि मोर अखियुनि खां नाबीन ऐं हलण फिरण खां लाचार मरी वञनि था। हुननि चयो त झंगली जीवत खाते मोरनि जे इलाज लाइ के बि जोगा उपाउ नाहिनि वरिता। ॿिए पासे जामशोरो एक्साइज़ जो मौतुल थियल इंस्पेक्टर वॾे वज़ीर जो नालो इस्तेमालु करे मंशियात विकिरो कंदड़नि खां रिश्वत वसूल करे वरिती आहे। एक्साइज़ जो मौतुल इंस्पेक्टर एजाज़ शाह सिंध जे वॾे वज़ीर जो नालो इस्तेमालु करे मंशियात फरोशनि खां माहवार रिश्वत वठणु लॻो। सहाफ़ियुनि जी टीम शराब जे भत्ते ते पहुती त मौतुल थियल एक्साइज़ इंस्पेक्टर आपे मां ॿाहिरि निकिरी आयो। सहाफ़ियुनि जो चवणु हो त मौतुल थियल एक्साइज़ इंस्पेक्टर एजाज़ शाह सहाफ़ियुनि खे धमकियूं ॾींदे चयो त हू वॾे वज़ीर जो माण्हू आहे, खेसि कुझु बि कोन थींदो। वाज़े रहे त हिकु ॾींहुं अॻु जामशोरो में टैक्सी ड्राइवर समेत 2 ॼणनि ते 10 किलो चर्स जो केस दाख़िल कयो वियो हो। गिरफ़्तार थियलनि में वारिसनि पारां एहतजाज बाद सूबाई वज़ीर शर्जील इनामी में नोटिस वठी एक्साइज़ इंस्पेक्टर एजाज़ शाह खे मुअतल कयो हो।
बेबासे वाक़ ॿुधाईंदा हलूं कराची जे खोखरा पार इलाइक़े में पुलिस कार्रवाई कंदे मंशियात फ़रोश खे गिरफ़्तार करे वरितो। पुलिस मूजिबि गिरफ़्तार जवाबदार वटां चर्च सद कयो वियो आहे। कुरंगी जे खोखर पार वारे इलाइक़े में पुलिस कार्रवाई कंदे मंशियात फ़रोश खे गिरफ़्तार करे वरितो। पुलिस मूजिबि गिरफ़्तार जवाबदार इमरान वटां 1.5 किलो खां वधीक चर्च सद कयो वियो। मथस 12 खां वधीक केस दाख़िल थियल आहिनि। पुलिस मूजिबि गिरफ़्तार जवाबदार जांच दौरान अहम इंकिशाफ कया आहिनि। जवाबदार यूनिवर्सिटीज़ ऐं कॉलेजिस में शागिर्दनि खे बि मंशियात सप्लाई कंदो हो। पुलिस मूजिबि गिरफ़्तार जवाबदार मंशियात जो ऑर्डर वठंदो हो। गिरफ़्तार जवाबदार खां वधीक पुछागाछा जारी आहे। न्यू सईदाबाद वेझो क़तल थी वियल नौजवान जो केस 4 जवाबदारनि ख़िलाफ़ दाख़िल कयो वियो आहे। मक़तूल जे चाचे जी फरियाद ते नौजवान शौकत रिंद जे क़तल जो केस न्यू सईदाबाद थाणे ते 4 अणॼातल जवाबदारनि मथां दाख़िल कयो वियो। फरियादी पारां FIR में मौक़िफ़ इख्तियार कयो वियो त लिंक रोड ते हथियारबंदनि मोटरसाइकिल फुर करण जी कोशिश कई। मज़ामत ते गोलियूं हड़ी नौजवान शौकत रिंद खे क़तल करे छॾियो। पुलिस जो चवणु आहे त वाक़े जो केस दाख़िल करे जवाबदारनि जी ॻोल्हा कई पई वञे। काज़ी अहमद जे अॻूणे SHO वॾे मुंशी ऐं कांस्टेबल समेत 6 ॼणनि ख़िलाफ़ शहरी खे अगवा करण जो केस दाख़िल कयो वियो। अदालत जे हुकुम ते शहरी शाहजहां चांडियो खे अगवा करण जो केस अॻूणे SHO समेत 6 ॼणनि ख़िलाफ़ दाख़िल कयो वियो। पीर मोहल्ला जे रवासी फरीदुल्ला चांडियो जी फरियाद ते काज़ी अहमद थाणे ते केस दाख़िल कयो वियो आहे। फरियादी मौक़िफ़ इख्तियार कयो त ॼाणायल हथियारबंद संदन घर में दाख़िल थी संदन नौजवान शाहजहां चांडियो खे अगवा कयो ऐं रोक रक़म बि फुर कई। औक़ाफ़ खाते जी दरगाह घरोड़ शरीफ़ जो कब्ज़ो वापसि वठण लाइ नोटिस जारी करे गादी नशीन जी दावा कंदड़ पारां अदालत में दरख़्वास्त दाख़िल कराई वई आहे। दरगाह जे गादी नशीन जी दावेदार पीर आसिफ शाह पारां औक़ाफ़ खाते ख़िलाफ़ अदालत में पिटीशन दाख़िल कराई वई। दरख़्वास्त गुज़ार जो चवणु हो त कुझु विॻोड़े माण्हुनि पारां दरगाह ते कब्ज़ो करण ख़ातिर मथनि मंशियात विकिरो करण जो ग़लति इल्ज़ाम मढ़े औक़ाफ़ खाते खे दरख़्वास्त ॾिनी वई। हुन चयो त 1964 में औक़ाफ़ खाते पारां दरगाह जे गादी नशीनी संदन हवाले कई वई हुई, पर हाणे वरी ॿीहर औक़ाफ़ खाते पारां दरगाह ते मालिकीअ लाइ जेको नोटिस जारी कयो वियो आहे उनखे अदालत में चैलेंज कयो आहे। आसिफ शाह जो चवणु हो त घरोड़ शरीफ़ जे मालिकी बाबति अदालत जेको बि फ़ैसिलो कयो हू क़बूल कंदा। सखरन जे शहीद बेनज़ीर भुट्टो वेटरनरी यूनिवर्सिटी इंतज़ामिया पारां फ्रांसीसी आर्कियोलॉजी माहिरनि जे नाले ते फ्रॉड जो इंकिशाफ थियो आहे। यूनिवर्सिटी इंतज़ामिया पारां छाननि जे दड़े जी खोटाई लाइ आयल फ्रांसीसी आर्कियोलॉजी माहिरनि जे नाले ते लखें रुपयनि जा चेक वापसि कराया विया। फ्रांसीसी आर्कियोलॉजी माहिरनि कूड़े चेक ऐं जाली टिकटुनि जी जांच लाइ सूबाई वज़ीर अज़रा पेजू खे ख़त लिखी छॾियो। ख़त जे मतन मूजिबि हू फ्रांसीसी हुकूमत जे ख़र्च ते छाननि जे दड़े जी खोटाई लाइ आया हुआ, जिथे खेनि हिकु कॉन्फ्रेंस में शिरकत लाइ दावत ॾिनी वई, जंहिंमें हुन रुगो शिरकत कई, पर यूनिवर्सिटी इंतज़ामिया संदन नाले ते कूड़ा चेक पास कराया आहिनि। आर्कियोलॉजी माहिरनि जो चवणु आहे त हुननि वेटरनरी यूनिवर्सिटी सां शागिर्दनि जी इंटर्नशिप बाबति मुआहिदो कयो हो, पर हाणे इहो अॻिते नथा हलाए सघनि। जाफ़राबाद जी तालीम खाते 5 गैर हाज़िर मास्तराणियुनि खे मुअत्तल करे खेनि शोकास नोटिस जारी करे छॾिया। ज़िले एजुकेशन ऑफिसर अशोक कुमार पारां ड्यूटियुनि तां गैर हाज़िर रहंदड़ उस्तादनि जो नोटिस वरितो वियो। ADO गैर हाज़िर लेडी टीचर्स खे मुअत्तल करे छॾियो। गैर हाज़िर मास्तराणियुनि खे मेडा एक्ट तहत मुअत्तल कयो वियो आहे। अमेरिका, ऑस्ट्रेलिया, फिलिपाइन ऐं पोलैंड जे सियाहनि जे वफ़द पारां सिंध जी क़दीमी माग मुंहिंजे दड़े जो दौरो कयो वियो। परॾेही सियाहनि जे वफ़द स्टूपा, ग्रेट बार, डिकेरियास म्यूज़ियम समेत ॿिया क़दीमी आसार घुमी ॾिठा। परॾेही सियाहनि जे वफ़द खे गाइड जावेद शेख पारां क़दीम आसारनि बाबति तफ़सीली ब्रीफिंग ॾिनी वई। परॾेही सियाहनि जो चवणु हो त मुंहिंजे दड़े खे ॾिसी खेनि तमामु घणी ख़ुशी थी आहे। हितां जा माण्हू महिमान नवाज़ आहिनि। सरहाड़ी में पुरस्कार नमूने गुम थियल ॿारड़ी खे अगवा करण जे इल्ज़ाम हेठि गिरफ़्तार थियल नींगर जी अमड़ पारां एहतजाज कयो वियो आहे। ॿारड़ी खे अगवा करण जे इल्ज़ाम हेठि गिरफ़्तार थियल 12 सालनि जे नादिर ॾाहिरी जी अमड़ मसमात खेरा ॾाहिरी पारां प्रेस क्लब आॾो एहतजाज कयो वियो। एहतजाज कंदड़ औरत जो चवणु हो त 15 ॾींहं अॻु पुरस्कार नमूने गुम थियल ॿारड़ी ज़ीशान ॾाहिरी जे अगवा जे इल्ज़ाम हेठि संदसि पुटु नादिर अली खे गिरफ़्तार कयो वियो। संदसि चवणु हो त गुम थियल ॿारड़ी खे संदसि पुटु अगवा नाहे कयो। अगवा जा इल्ज़ाम बेबुनियाद आहिनि। हुन आला इख्तियारनि खां मुतालबो कयो त मामले जी शफ़ाफ़ जांच कराए संदसि पुट खे आज़ादु करायो वञे।
गुडू वेझो पंजाब वारे इलाइक़े में धाड़ेलनि जी फायरिंग में डंपर जो ड्राइवर मारिजी वियो। मक़तूल जे वारिसनि पारां लाश रखी धरड़ो हयो वियो। ॻोठ मज़ारी वटि धाड़ेलनि पारां मुसाफ़िरनि खां फुल दौरान फायरिंग कई वई। फायरिंग जे नतीजे में गोलियूं लॻण सबबि डंपर ड्राइवर मुमताज़ शेख मारिजी वियो। मक़तूल जे वारिसनि पारां जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ सिंध पंजाब दंग डेरा मोड़ वटि लाश रोड ते रखी धरड़ो हयो वियो। धरड़े सबबि रोड जे ॿिन्ही पासनि खां गाॾियुनि जूं कतारूं लॻी वियूं। वारिसनि जो चवणु आहे त पुलिस जी नाअहली सबबि ज़िले में बदमनी चोट चढ़ियल आहे। को बि माण्हू महफ़ूज़ नाहे। हुननि आला इख़्तियारनि खां मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी ड्राइवर जे क़ातिलनि खे गिरफ़्तार करे इंसाफ़ कयो वञे। ॿिए पासे अवां खे ॿुधाईंदा हलूं, दुबई में अबू ज़हबी इंटरनेशनल बुक फेयर पुॼाणी ते पहुची वियो आहे। किताबनि जे मेले में माण्हुनि वॾे अंग में शिरकत कई। इन हवाले सां रिपोर्ट करे रहियो आहे दुबई में आवाज़ टीवी जो रिपोर्टर इसहाक सूमरो। अबू ज़हबी इंटरनेशनल बुक फेयर पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। ही बुक फेयर 1981 खां हलंदड़ आहे, जंहिंजो मेन मक़सदु सक़ाफ़त खे हथी वठाइणु आहे। अबू ज़हबी इंटरनेशनल बुक फेयर में पाकिस्तानी स्टॉल ख़ासि पाकिस्तानी जी तवजा जो मर्कज़ रहियो आहे, जिन में अदब ऐं फ़न सां लगाव रखंदड़ पाकिस्तानी अदीबनि जा किताब नुमाइश लाइ पेश कया विया आहिनि। पाकिस्तान जे सफ़ीर फैसल नियाज़ तिरमिज़ी किताबनि जे स्टॉल जो दौरो कयो ऐं पाकिस्तानी लेखकनि ऐं पब्लिशरनि सां ॻाल्हि ॿोल पिणु कई। अबू ज़हबी इंटरनेशनल बुक फेयर में हिन साल लॻभॻि 3 लख माण्हुनि नुमाइश जो दौरो कयो। 1300 कंपनियुनि पंहिंजा स्टॉल हया ऐं जॾहिं त 2,72,300 किताब विकिरो थिया। पहली दफ़ा बुक वर्ल्ड की तरफ से उर्दू किताबों का स्टॉल लगा है और ये न सिर्फ हमारे अपने लिए बल्कि हमारे मुल्क के लिए भी बहुत एजाज़ की बात है। उसका सारा क्रेडिट बुक वर्ल्ड और इसके ओनर सरबत खान साहब और ताहिर अली बंदेशा साहब का जाता है। बेसिकली ये एक इंटरनेशनल बुक फेयर है और यहाँ पे ज़्यादातर अरेबिक और इंग्लिश पढ़ने वाले, सुबह के वक्त यहाँ बच्चों का रश होता है क्योंकि उनको गवर्नमेंट ऑफ अबू धाबी की तरफ से वाउचर्स दिए जाते हैं और वो किताबें ख़रीदते हैं। उसके बाद नौजवान लड़कियाँ भी हैं, वो भी आ रही हैं किताबें ख़रीदने के लिए, जो पढ़ना चाहती हैं। बहुत खुशी फील हो रही है कि यूएई में पहली दफ़ा हमने उर्दू बुक वर्ल्ड के नाम से जो है वो एक कंपनी रजिस्टर की है और वो पूरी यूएई में जहाँ पे भी बुक फेयर होता है तो वहाँ पर पाकिस्तानी राइटरों की और उर्दू की किताबें डिस्प्ले करती है। हिन क़िस्म जूं नुमाइशूं माण्हुनि खे किताब पढ़ण जो शौक़ु ॾियारनि थियूं। हर साल थींदड़ हिन नुमाइश में वधि खां वधि माण्हुनि खे शिरकत करणु घुरिजे। इसहाक सूमरो, आवाज़ टीवी, अबू ज़हबी, मुतहदा अरब अमारात।